आज बात हुई फिर से खेसारी लाल यादव के बारे में। खेसारी लाल यादव के बारे में इससे बात हुई कि सबसे पहले हम एगो वीडियो बनेले रही खेसारी लाल यादव के बारे में। खेसारी लाल यादव जहाँ के अपना गाँव में छठ पूजा में गल रहता रहे बिना बाउंसर के, ओकरा बाद जी जाके आप जौन बाकी अपना फैंस के बहुत जोर से धक्का दे के ना होला ई ढकेला ढकेली करे वाला काम कोयले बड़े जौना के लेके उ सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल हो रहा बा। देखो एगो बात हम खेसारी भैया से कहे के चाहतनी कि खेसारी भैया जौना बेरा तारा ऊपर कोनो भी दिक्कत आवेला, कोनो भी परेशानी आवेला तो सबसे पहले जौन बा कि तू आके अपना जनता से अपना फैंस से कहेला। तो हरे परेशानी हो तहार एगो विवाद जौन बा कि सुधीर सिंह के संगे भई रहे, जौना में सुधीर सिंह के पुतला भी जरावे के काम तहार फैंस लोग कैले रहे। हर जगह रोड जाम रहे, पूरा बिहार बंद करे में कामयाब तहार फैंस भई रहे। लेकिन काहे यही खातिर कि तू फेफेली में हाथ लगा के केहू के करेजा में हाथ लगा के ढकेल देबो, यही खातिर थोड़ी, यही खातिर तो भइल ना रहे। काहे कि भाई तहारा के फैंस जौन बा कि बहुत जी जान से प्यार करेले, बहुत जौन बा कि का कहल जाला मान सम्मान देले। तो ओकर मतलब ई थोड़ी है कि भैया तू केहू के ढकेल दो, केहू के भगा दो, केहू के मार दो, केहू के कुछ को दो। मान के चलो फैंस गए मन तहार तो जान लेत ना रहुन, तारा संग एगो फोटो खींचत रहुए लो, फोटो खींचित लो, तारा संग फोटो खिंचवावे के लोग के शौक बा। अपना घर छठ छोड़ छोड़ के तारा घरे गए रहुए लो फोटो खिंचवावे। साल भर के दिन बा, साल भर के दिने जौन बा कि छठ पर्व पर लोग विदेश से देश दुनिया के हर कोना से लोग ट्रेन से बस से पैदल जेंगा बुझाला होंगा लोग दौड़ल छठ में आवेला अपना घर आवेला नू। जितना लोग ये वीडियो देखा था उ सब लोग जानत हो जे आवेला सारा लोग। अइला के बाद से अपना घरे छठ ना मना के खेसारी लाल यादव के घरे सारा फैंस लोग जाके एगो फोटो खिंचवावे खतरा। एगो फोटो से का हो जाए तनी हमरा के तू बताओ। लेकिन तारा के लोग प्यार करेला, तारा के लोग जानेला, ऐसे तारा लगे जाला, तारा से फोटो खिंचवावे के चाहेला। ओकरा बाद तू जौन बा कि फैंस के मुक्का धक्का पूरा बॉडी के ताकत एक्सरसाइज जौन बा कि फैंस पर देखा रहल बड़ा, लइकन पर छोट छोट बच्चन पर देखा रहल बड़ा। इहे हम तारा के कह देम तो तारा बाउर लग जाला। एगो वीडियो हम तारा सबसे पहले वीडियो हम ही बनैले रही, हम ही ई वीडियो जौन बा कि वायरल कैले रही सबसे पहले बना के कि खेसारी लाल यादव कौना तरीका से कौना अभद्रता तरीका से जौन बा कि फैंस लोग के बारे में बोलने बड़े। ओकरा बाद आज देखनी है कि राजन भाई भी ई पर वीडियो बनैले बड़े, राजन सिंह मुकुट। तो भाई बहुत बहुत धन्यवाद कि छोटा छोटा मुद्दा भी उठावल जाता तो तू लोग पर बोलत तार लो, एकरा खातिर राजन भाई के बहुत बहुत धन्यवाद। ऐसा होके के चाही इंडस्ट्री है भाई। अगर केहू स्टार गलती करता, केहू स्टार अगर कोनो सही करता तो ओकरा के प्रमोट कैल हमनी के काम बा। एगो और बात हम बताओ तनी फैंस लोग के द्वारा पावर स्टार पवन सिंह के एक जना फैंस जौन बा कि लिट्टी बेचे वाला फैंस जौन बा कि 21,000 रुपया के सिक्का लेके मंच पर गए मन। पावर स्टार पवन सिंह कितना बढ़िया उनकरा से जौन बा कि गले मिलवन, गले मिलला के बाद से पूरा एकदम मान सम्मान के साथ है उनका के ई कौन। अब बाकी एगो तू देख लो। तो हम ये कहें खेसारी लाल यादव जी से भाई कम से कम फैंस लोग के द्वारा, फैंस लोग के वजह से आज वो जगह पर बढ़ा तो कम से कम ये चीज़ का बरकरार ध्यान रहे के चाहिए। बाकी खेसारी लाल यादव से उम्मीद का कोई जा सकेला जी दूसरा के जीवन, दूसरा के गाना, दूसरा के कैरियर उठा के अपना कैरियर में, अपना गाना में, अपना रेथी में जोड़ ले, दूसरा गाना उठा के गा दे तो उससे का उम्मीद रह सकता उनका से। लेकिन फिर भी हमने के कहे के काम बा, हमने के काम बा समझावल। बाकी जितना जनता बा, जनता भगवान होला, भगवान से कोनो चीज़ छुपल नहीं है। आज न तो काल भगवान तरह के जौन बा कि हो जाई। बाकी उम्मीद रही कि खेसारी लाल यादव कम से कम यही पर माफ़ी मांगे के चाहिए खेसारी लाल यादव के और लाइव आके कि भाई देखो खेसारी भैया तोरा कोनो कुछ होला तो तू आके रोए लनू सोशल मीडिया पर। तो ये बार अगर तू गलती कैले बड़ा तो आके सोशल मीडिया पर माफ़ी मांगा, माफ़ी मांगे के चाहिए, तारा एकदम माफ़ी मांगे के चाहिए। तो भाई तू आके माफ़ी मांगा, माफ़ी मांगे लायक तू काम कैले बड़ा, वैसा गलती कैले बड़ा जौन कि माफ़ी मांगा तू आके जनता से कि हमरा से गलती हो गई बा, हम फैंस के द्वारा ऐसा गलत व्यवहार कर दिल बनी जौना के लेके।
एगो और राजन भाई एगो बात कहला हन जे नाना पाटकर जी, सही बात बा, नाना पाटकर जी के एगो फैंस के नाना पाटकर जी गलत बोल दिल सोशल मीडिया पर वायरल हो गई रहा तो ऐसे उनको बाइकाट भई रहा है। तो ए पर कम से कम ध्यान देवे के चाहिए। बाकी जितना लोग वीडियो के देखा था खूब वीडियो शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। बता दी जे उम्मीद बा खेसारी लाल यादव जी आके मुद्दा पर माफ़ी मांगिया, माफ़ी मांगे के चाहिए। बाकी मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।